घघा में पहले हमारे बुतरू में नहावा हलियो। घघा केला कहे जाना कि कैसा पूरी बरसात के मौसम की पहले बारिश को जितना तेज शुरू होलो है। अब खास करके सावन लगभग आधा बीत गए हल। अब बरसात के नाम पर तो एकदम पुहे फाही झलासी आवा हली। अब वो 2-4 मिनट में खिस्सा खत्म। आज अभी शुरू होलो है, एकदम घनघोर बादल छाल हको देखला। अब वर्षा भी शुरू होलो, लेकिन वर्षा जो है को वो हल्का फुल्का एकदम हको। माने वर्षा के जो बूंद हको हल्का फुल्का, यदि मोटा गढ़गढ़ बेग वाला रहती तब ना। और ये बरसात बड़ा कमजोर, ये बात तो है। किनका किनका देने बरसात कड़र होलो है कि हल्का होलो है, लेकिन कमेंट करके हमारा तो फटाक से जानकारी आदान प्रदान होना चाहिए ना जी। शाम के 6 बजलो है और बारिश आज शुरू होलो है। तारीख है कोई 13 अगस्त 2026, 13 अगस्त 2026 के बरसात लगे लग कुछ कर तो नहीं से हाँ वाला है। बदरिया काला है ता आस जग जा है। हवा भी चल रहा है देखो। घघा घघा केला कहे जाना कि कैसा घघा चल रही जी। देखो घघा में पहले हमारे बुतरू में नहावा हलियो। तो नहीं नहीं कैसा घघा में हाँ। नया है कैसा भी नहल को जी। अरे घघा में के नहला आ नहीं नहला तो नहावा बरसात के आनंद ला। घघा में नहावे के अलग मजा है। गांव में तो यह देखे मिलतो, घर रहते एकदम पक्का प्लास्टर और 3 हाथ के टोटी निकाल के घघा एकदम पूरा गले में हा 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 चला एक आनंद ला नहा के। की किनका किनका ही घघा निकलल हो आ किनका किनका ही टोटी नीचे देखो यो बताइए। लगल कि मेघवा पैर तो, लेकिन वही हाल हो, कोई जान नहीं हो रही बरसात में। यह 2 से 3 मिनट 4 मिनट में खिस्सा खत्म। अगर वीडियो बनावे लगी जैसे नज़र लगी की नज़र उजर भी लगा है नहीं। वो अल्लाह उन्हें बादल फटवो किलो ला देख एने भंडार को नाम खाली हो हल्के हो मिला जुला के खिस्सा खत्मे हो। थोड़ा हटावा तू सब बतावा कने कने पढ़ लो मैं कि नहीं पढ़ लो।